सुन लव जी मोर जहुरिया, अरे मैं तो छत्तीसगढ़िया, हंव बढ़िया बड़ बढ़िया, दुश्मन ह रहा दुरिहा। पीथंव मैं पेज मड़िया, नोहंव मैं दारू वाला, हाँ हरंव मैं ह सिंपल, अरे नोहंव कोनो हाई फाई वाला। मैं टूरा चाय वाला, मैं टूरा चाय वाला। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो मोर मितान यूट्यूब चैनल। संगवारी हो, बहुत दिन बाद धमाकेदार नवा छत्तीसगढ़ी फिल्म आने वाला है, जेकर नाम है टूरा चाय वाला। ये अवइया 25 जनवरी 2019 के नज़दीकी सिनेमा घर मन में रिलीज होए बर जावत हे। अब ये कौन कौन सा सिनेमा घर में रिलीज होही, ओकर बारे में आप मन ला बताहूँ। तो संगवारी हो, तैयार हो देखे बर ना? तो बता देना चाहत हूँ आप मन ला, ये फिल्म ला आप मन देख पाहू प्रभात टाकीज रायपुर में, ओकर अलावा निहारिका टाकीज कोरबा में, साथ ही साथ शिव टाकीज बिलासपुर और अलखनंदा टाकीज अंबिकापुर में आप मन ये फिल्म ला देख सकत हो। जी हाँ संगवारी हो, एखर अलावा आप मन देख पाहू सिनेमैक्स सिटी सेंटर मॉल पंडरी रायपुर में, और साथ ही साथ पीवीआर रामा मैग्नेटो बिलासपुर में ये फिल्म के आनंद ले सकत हो। संगवारी हो, 25 जनवरी 2019 के ये फिल्म रिलीज होही। अब अभी तो फिलहाल अतने ही टाकीज में ये फिल्म रिलीज होही। और संगवारी हो, निराश होए वाला बात नहीं है। एखर अलावा 1 फरवरी 2019 के अउ बाकी सिनेमा घर मन में रिलीज होही ये फिल्म ह। त आप मन 1 फरवरी के अउ तैयार रहू, काबर कि ओ दिन अउ नवा नवा सिनेमा घर में ये फिल्म रिलीज होही। त फिलहाल के लिए अभी अतने ही जगह ये फिल्म रिलीज होही। आप मन देखत रहो मोर मितान यूट्यूब चैनल। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।